लड़की बनथो त अच्छा लगथे जी, मजा आथे? मजा आथे। कोई छेड़थे कि नहीं त? अभी तक तो नहीं छेड़े हैं मोला भाई। ए, छेड़स नहीं लड़की मन ला? छेड़े हों ना। के साल से बइला बनत हस? ये पहला साल में। पहला साल हे? मजा आथे एमे, बइला बने में? हाँ। चलो बढ़िया, ले बन के दिखा ना एकन गा। ले लगा ना भैया, ले लगा। एकन बन के दिखा भाई, बइला कइसे दिखथे, देखव संगवारी, ब्रेकिंग न्यूज मोर मितान चैनल में। आप मन का बनत हो भैया? मैं हिरण कश्यप बनत हूँ। हिरण कश्यप। हिरण कश्यप अमर हो गयो, अमर हो गयो। नमस्कार अउ जय जोहार आप जम्मो संगवारी मन ला। संगवारी हो, आने वाला महीना यानी कि मार्च में होली तिहार आने वाला हे, फागुन तिहार। अउ ये फागुन तिहार के उपलक्ष्य में हमर छत्तीसगढ़ में गांव-गांव में फाग प्रतियोगिता देखे बर मिलथे अउ गांव मन में एक अलग ही उत्साह रहिथे। तो ये सिलसिला में हम आए हन ग्राम विचारपुर, पोस्ट बुंदेली अउ थाना छुईखदान, जिला राजनांदगांव नो हे, खैरागढ़ छुईखदान गंडई हरे। अउ वो गांव में आए हन विचारपुर गांव में दो दिवसीय भव्य फाग गायन एवं फाग झांकी प्रतियोगिता होवत हे अउ मैं आए हूँ अउ आज से शुरुआत हो चुके हे 25 फरवरी से अउ कलाकार मन सब तैयार होवत हे अभी मंच में जाए बर। आप मन देख सकत हो, पूरा ये सब कलाकार मन ह तैयार होवत हे। आज इंखर मन सन गोठ बात करबो, जानबो आखिर कहाँ ले आए हे, कइसन टाइप के इंखर मन के प्रस्तुति रहिथे। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो, सब कलाकार मन सन एक एक करके हमन ह गोठ बात करबो। शुरुआत करबो ये जो टीम हे ओखर संचालक महोदय जी से। संचालक महोदय जी हमर बीच में हे, टिकेंद्र जी हे, अउ जानथन इंखर टीम के बारे में, इंखर का कुछ प्रस्तुति हे अउ तेला। भैया, सबले पहली तो आप मन ह अपन टीम के का नाम हे तेला बताहू। जी, हमर टीम के नाम हे दिया के अंजोर लोक कला फाग एवं पूरन जस झांकी परिवार, ग्राम पेंड्री, तहसील गुंडरदेही, जिला बालोद, छत्तीसगढ़। अच्छा, आप मन के ये विषय का, कौन से विषय लेके आज प्रस्तुति दो ग्राम विचारपुर में? अब भैया, फाग प्रतियोगिता होत हे अउ अवइया अभी होली त्योहार हे अउ होली त्योहार मनाए के पहली हमन ह होलिका दहन करथन, तो वही होलिका दहन अउ हिरण्यकश्यप वध, भक्त प्रहलाद के झांकी हमन ह देखाथन। जी, जी। जी। चलो ठीक, बहुत बहुत शुभकामनाएं भैया आप मन ला। अउ हमर बीच में वो हबे, आप मन देख सकथो एला, हमन ह छत्तीसगढ़ी में परी कथन का जी, परी? हाँ। कि का कथो, आप मन का कहिथो? हमन ह तो अब नृत्यकार डांसर हरन। हाँ, अब मैं ह तो एक कार्यक्रम में रानी के रोल करथों। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, आप रानी बने हो अभी, हाँ। है नहीं? फिलहाल तो अभी डांसर बने हुए हैं। फिर अब मंच में जब जाहूँ ना, त रानी के रोल करथों। अच्छा, आप मन के नाम? दुर्गेश कुमार साहू। हाँ। अउ कौन गांव का हरो? पेंड्री। अच्छा, त अभी यहाँ फाग प्रतियोगिता होत, ओमे आए हो, त यही फाग प्रतियोगिता बस में ही जात हो कि अन्य अउ लोक कला मंच अउ अलग-अलग सब विधा से जुड़े हो? हमन ह ना सब, मतलब सब एक ठक फैमिली हरन एक ठक। अउ ये सब एक ही ठो कार्यक्रम चलथे। अउ एमे जस हे, फाग हे, अउ पहली हमन अउ जात रहेन, मतलब अपने सबो झन इहीच मन हरन, हमन अउ कोई बाहर के हम नहीं जान। जी। हाँ। आप मन ला देखे से ऐसे लगत हे कि सही में लड़की हो, वैसे टाइप के पूरा रूप एकदम सुंदरता। क्या बात है। अब सब मेकअप के कमाल हरे। ठीक, ठीक, बहुत बढ़िया। शुभकामनाएं आप मन ला। अउ ये देखो पूरा, ये भैया भी तैयार होत हे, वो पगड़ी बांधत हे, सब बढ़िया माहौल बनथे जब गांव में ऐसन कुछ कार्यक्रम होथे। भैया, आप मन का बनत हो भैया? मैं हिरण कश्यप बनत हूँ। हिरण कश्यप। अच्छा, आप मन के नाम? मोर नाम राकेश यादव जी हे। के साल से हिरण कश्यप बनत आत हो? मोला 4-5 साल हो गए इसे। पहले गांव में रावण के पार्ट लेत रहे हूँ। हाँ, तो ये संस्था में जुड़े दिया के अंजोर में, हाँ। तो हिरण कश्यप के भूमिका ला मोला दिस। बहुत बहुत धन्यवाद देत हमर कलिहारी जी के। जी। हाँ। बढ़िया लगथे गांव में अइसन जाथो कार्यक्रम दे बर गांव-गांव में? हाँ, बढ़िया लगथे। गांव में हमर बुजुर्ग मन घलो हमर प्रोत्साहन करथे। सब बढ़िया हे, हमर परिवार घलो बढ़िया हे, सुग्घर हे। जी, जी, बहुत बहुत आप मन ला धन्यवाद। अउ भाई, ये दे, ये का करत हो तेला बताओ आप मन, का कहिबो एला? ये अभी पगड़ी बांधत हो। पगड़ी बांधत हो? हाँ। अच्छा जी, नाम का है भैया? कोमल साहू। कोमल साहू? जी भैया। के साल से जुड़े हो ये संस्था से? मोला 2 साल होए अभी। अउ का का बनथो आप? मैं अभी डांसर बनथों, ओकर बाद कृष्णा भगवान बनथों, हो गया। चलो बढ़िया है। कुछ बोलू भैया, मोर मितान चैनल में आ हो आप मन। हाँ, सब बढ़िया भाई। का नाम है? धनेंद्र कुमार साहू। धनेंद्र कुमार साहू जी। हाँ। साहू जी, अउ का का करथे एखर अलावा? एकर अलावा कुछ नहीं भाई, मतलब खेती किसानी चलत हे अभी गाँव में। हाँ। चलो ठीक, बढ़िया। अउ देखो आप मन ह, इखर मन के पूरा सामान ला देखो संगवारी हो, ये पूरा रखाए हुए हे, सब अपन अपन सामान ला साथ में रखते हुए। आथे और बढ़िया ओती देखो कलाकार मन ह देखत हे। मोर मितान चैनल हमू मन ह प्रयास करथन इखर मन सन मिलवाए के, गोठ बात करे के। भैया, आप मन के नाम बताहू। मोर नाम राधेश्याम साहू हे। अच्छा साहू जी, आप मन के साल से जुड़े हुए हो दिया अंजोर से? मैं लगभग 10 साल से जुड़े हुए हूँ। जी, आप मन के भूमिका का रहिथे यहाँ? मैं, हाँ, नृत्य करथों, कोरियोग्राफी करथों, पूरा नृत्य पक्ष के। अच्छा। हाँ। तो नृत्य आप मन करथो, तो नृत्य खुद से सीखे हो कि कहीं सीखे ल गे रहो? नहीं भैया, मैं खुद से सीखे हूँ, कोई सिखोए नहीं है। मैं बल्कि मोर अलावा 25-30 आदमी सिखो चुके हूँ। अच्छा, अभी आप मन जैसे ये फाग प्रतियोगिता में आए हो, फाग प्रतियोगिता में का का होथे, कैसे टाइप के होथे, थोड़ा बताहू, के मिनट के आप मन ला समय मिलथे और एमे का का विषय ला रख सकथे? वैसे तो 45 से 50 मिनट तक समय रखथे, लेकिन मिनिमम 1 घंटा दे के प्रयास करथे। अगर कोई कलाकार के प्रस्तुति अच्छा लगत हे, तो फुल समय दे जाथे। अच्छा। और ओमे का है, फाग के जो होली, जैसे कि अपन होलिका दहन है या कृष्ण भगवान के जतना अवतार है, रासलीला वगैरह, ओकर बारे में पूरा चर्चा विस्तार रूप से दिखाए के अवसर प्राप्त होथे। जी, आप मन के टीम के बारे में हमन सुने, जहाँ भी जाथो आप मन ह अधिकतर जगह में प्रथम इनाम पाथो। कैसे लगथे जब प्रथम इनाम मिलथे, लोगन के मया दुलार मिलथे गांव में? बहुत अच्छा लगथे भैया, सबके का मेहनत और लगन, और मेहनत भी वैसी करथे सब कलाकार मन ह, सबके मेहनत जुड़े हुए ओमे। जी, आप लड़का हो के लड़की के रूप लेथव, कतेक कठिन लगथे मेकअप करना, का कतेक घंटा लगथे और का का आप मन ला परेशानी के सामना करे ल पड़थे? परेशानी तो उतना कुछ होय नहीं, का है आदत बन गए भैया कि शुरू से करत हन, ए पाए के 10-15 मिनट में हम तैयार हो जाथन। अच्छा। हाँ। आप मन ला देखे से नहीं लगे कि लड़का होही करके, कई झन संगवारी मन ह घलो कही कि लड़कीच होही से करके। हाँ। आप मन के अनुभव थोड़ा बताहू, अतेक साल से आप मन काम करथो, गांव गांव जब जाथो, कभी कभी ऐसे भी जो है मौका मिलत होही कि कोई मन आप मन के मजाक वगैरह घलो उड़ात होही, ऐसे कुछ सामना करे ल पड़थे? हो जाथे भैया, कभी कभी का है कोई छेड़ देथे, लड़का ही मन छेड़थे पूरा टोटल कि लड़कीच हे वास्तविक में करके। तो आप मन ह अभी भी लगातार आप चलत हव, एखर अलावा अउ का करथव आप मन ह? एकर अलावा घर में खेती किसानी है भैया। खेती किसानी है। हाँ। का लगथे आप मन ला, कलाकारी के दम पे गुजर बसर चल सकथे? नहीं, नहीं हो सके। कुछ तो अपन गुजर बसर के साधन भी होना चाहिए। कलाकारी तो एक माध्यम है, मनोरंजन के साधन ही है। जी, धन्यवाद भैया आप मन के। धन्यवाद। और बात करबो, गोठ बात करबो भैया मन के संग में। भैया, आप मन के का नाम है और यहाँ एमे का करथो ये टीम में? मोर नाम ईश्वर सिन्हा है। मैं ह बेंजो प्लेयर करथों। बेंजो के साल से बजात आत हो? मैं 15 साल ओवर हो गए। 15 साल ओवर। कहाँ कहाँ अउ कामे कामे बजात हो? फाग प्रतियोगिता बस में कि अउ कहीं जात हो? मैं रामायण वामायण में भी चल देता हूँ। हाँ, रामायण है, ऐसे रामधुनी में घलो चल देता हूँ। जी। हाँ। चलो बढ़िया भैया, आप मन ला। भाई घलोक हे, हमार छोटे भाई हे, एकदम मस्त। भाई का करथस, तोर का नाम है तेला बता। मोर नाम सौरभ पटेल है और मैं ए दिया अंजोर में मैं ढोलक बजाथों भैया। अच्छा, के साल हो गए ढोलक बजात? मोला 2 से 3 साल हो गए। हाँ। और मैं पाँचवीं से बजात आते हूँ। हाँ। अच्छा, का का ताल में सब ढोलक बजा, सबो विधा लेके बजा लेथो? हाँ भैया। कहाँ सीखे हो जी? मैं अपन खुद सीखे हूँ मेहनत करके। अच्छा। और पाँचवीं से बजात आत हूँ, रामायण और नाचा वाचा में जाते रहता हूँ। अरे क्या बात है, बहुत बहुत बढ़िया भाई, आप मन ह लगे रहो इसने। और भी कलाकार है भाई मन, कई झन मन ह लजावत है गोठ बात करे बर। कहाँ है भाई, ओमन चल दिस, कहाँ है यार? बुलाओ भाई ओमन ला, कहाँ है? अउ परी कहाँ है? ए भाई, ए तो बैठे है। ए कहाँ लुका गए हमर अउ संगवारी है? ते काबर एती लुकात हा जी, चला गोठ बात कर भाई एक हाथ कर। जय जोहार। जय जोहार। नाम बताहू अपन। खिलावन ठाकुर। अच्छा। मेरी टीम के अध्यक्ष है। अच्छा, टीम के अध्यक्ष है, क्या बात है। ठाकुर जी, आप मन अभी का करहू, जाहू मंच में ता? अभी तो मैं नृत्य करे बर लड़की बने हूँ। मैं तो ऐसे प्रॉपर लड़की नहीं बनो, नगाड़ा बजाथों, ढोल बजाथों, सब चीज बजाथों। आज का है मोर कलाकार नहीं आए एक जो है तो ओकर वजह से मोला लड़की बने पड़ी साहब। लड़की बनथो तो अच्छा लगथे जी, मजा आथे? मजा आथे। कोई छेड़थे कि नहीं ता? अभी तक तो नहीं छेड़े हैं मोला भाई। ए, छेड़स नहीं लड़की मन ला? छेड़े हो ना। क्या बात है, ये बात। ओ, आप मन के ये बताहू, एखर अलावा अउ कहीं जाथो आप मन, कोई मंच वंच, लोक कला मंच मन में? रामायण है, जैसे भागवत है, वो मन में चल देथे। अच्छा, चलो बढ़िया है, आप मन ला शुभकामनाएं है। प्रथम आओ हमर गांव आओ भाई, मस्त विचारपुर हमर गांव हरे संगवारी हो, बता देना चाहत हूँ आप मन ला। शुभकामना देना चाहूँ मैं भाई मन हा, और जो जितना भी जो है मंडली आए, टीम आए, बढ़िया शुभकामना है, खूब आगे बढ़े। ये भैया तैयार हो गए हैं, एकर इंटरव्यू करे रहे हैं, मस्त जचत भाई, जबरदस्त। अइसन सब देखे बर मिलथे। जब गांव मन में अइसन फाग प्रतियोगिता होथे, तो गांव में एक अलग ही उत्साह, अलग ही माहौल, उमंग रथे। गांव वाला मन के लिए तिहार से कम नहीं रहा है। अउ कोई छूटत का, हमर ओ भाई के इंटरव्यू करबो, वो का बनत हे, वो भारी मगन हे, गाना चालू हो गए हे। भाई, दो शब्द बोलतेस कहात रहे हों भाई, ते का बनत हस, तोर नाम का है, बता। मेरा नाम चंद्र प्रकाश साहू है। मैं ग्राम पेंड्री से हूँ। मैं दिया के अंजोर में जाता हूँ मैं, और जज के भी जाता हूँ मैं। अच्छा, ये काखर मुड़ी है भाई? बैल। बैल के? बैल के। बैल के मुड़ी है, अउ ते का बनथस, बैला? बैला। अरे। और नौ दुर्गा भी जाता हूँ मैं। त तोला बैला बनना अच्छा लगथे का? हाँ। ऐसे? हाँ, ठीक है। के साल से बैला बनत हस? ये पहला ही साल है मेरा। पहला साल है? है। मजा आथे एमे, बैला बने में? हाँ। चलो बढ़िया, ले बन के दिखा ना एकन गा। ले लगा ना भैया, ले लगा। एकन बन के दिखा भाई, बैला कैसे दिखथे, देखाओ संगवारी। ब्रेकिंग न्यूज मोर मितान चैनल में, बैला कैसे बनथे ओला दिखाओ अपन। ये देखाओ, ऐसे बैला के मुंह, ये दे। ये हो गए बैला। देखो बैला संग हम देखा, आप मन ला दिखात हन। अब बैला कैसे बैठ के दिखाथे तेला दिखा जी। ये देखो, ये हो गए बैला। ऐसे, और बैला के इंटरव्यू हम लेते हैं। बोला जी, का बोलना चाहो? कुछ बोलो। ले बोल। संगवारी हो, मजाक नहीं उड़ात हों मैं, आप मन ऐसे मत सोचू, हमर मन के खुशी है और बढ़िया है। आप मन ला दिखाना चाहत हन कि कैसे जो है कलाकार मन कोई मंच में जाथे तो कैसे तैयार होथे, कैसे टाइप के इखर मन के मेकअप रथे, ओला दिखाना रहिस हे, इखर अनुभव आप मन ला बताना रहिस हे, एखर सेती हम ये करे हन। तो आप मन ऐसे मत सोचू कि कोई कलाकार के मैं मजाक उड़ात हों, ऐसे बिल्कुल नहीं रहा हमर। तो बिल्कुल बने रहो और सब कलाकार मन सन आप मन ला मिलवान। और मैं ये इंटरव्यू ला, ये वीडियो ला यहीं आखिरी करता हूँ। कैसे लगिस जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।